चिया के बीज आकार में बहुत छोट हो सकता, लेकिन ये बहुत पौष्टिक होखेला। का रवा अपना रोज के रेसिपी में चिया के बीज के इस्तेमाल करेनी? अगर ना तो हमरा पूरा विश्वास बा कि वीडियो देखला के बाद रवा हर रेसिपी में चिया के बीज डाले से अपना के ना रोक पाई। चिया बीज के 5 आश्चर्यजनक फायदा। बहुत ज्यादा पौष्टिक। चिया के बीज में सब जरूरी पोषक तत्व होखेला, जैसे कि प्रोटीन, कैल्शियम, आयरन, मैग्नीशियम, फास्फोरस, ओमेगा 3 फैटी एसिड्स। पाचन तंत्र के स्वस्थ राखेला। चिया के बीज फाइबर के एगो बढ़िया स्रोत होखेला। सिर्फ 2 चम्मच चिया बीज से आपके 10 ग्राम फाइबर मिलेला, जवन की आपके रोजाना के फाइबर के जरूरत के 30% तक पूरा करेला। सही मात्रा में फाइबर खइला से कब्ज ना होखेला अवुरी पाचन तंत्र स्वस्थ रहेला। बढ़िया कोलेस्ट्रॉल बढ़ावेला। चिया बीज से आपके कोलेस्ट्रॉल के स्तर में सुधार हो सकता। अच्छा कोलेस्ट्रॉल HDL बढ़ावेला अवुरी खराब कोलेस्ट्रॉल LDL के कम करेला, जवन की आपके दिल के स्वास्थ्य खातिर निमन होखेला। शोध में पता चलल बा कि चिया बीज आपके खून में कोलेस्ट्रॉल के स्तर के संतुलित करे में मदद करेला अवुरी दिल के स्वास्थ्य पर भी सकारात्मक प्रभाव डालेला। ब्लड शुगर के प्रबंधन। अध्ययन से पता चलल बा कि चिया के बीज शरीर में चीनी के सोख लेवे के प्रक्रिया के धीमा कर देवेला। टाइप 2 डायबिटीज के रोगी लोग खातिर ई बहुत फायदेमंद बा, काहे कि एकरा से उनकर ब्लड शुगर के स्तर स्थिर रहेला। दिमाग के उपयोगिता बढ़ावेल। चिया के बीज में ओमेगा 3 फैटी एसिड होखेला, जवन की निमन वसा मानल जाला। ई अक्सर मछली, अखरोट आ बिया में पावल जाले। सिर्फ 2 चम्मच चिया के बीज में करीब 7 ग्राम ओमेगा 3 फैटी एसिड होखेला, जवन की हमनी के दिमाग अवुरी दिल के स्वास्थ्य खातिर बहुत निमन होखेला। तई छोट छोट बीज वाकई में बहुत ताकतवर बा। इनका के अपना रोजमर्रा के आहार में शामिल करी अवुरी बहुत सारा हेल्थ बेनिफिट्स पाई। अगर रवा जानल चाहत बानी की अपना रोजमर्रा के रेसिपी में चिया बीज कैसे शामिल कइल जाला, तो देखी हमनी के अगला वीडियो। चैनल के लाइक आ सब्सक्राइब करे के मत भूली।